विस्पति जी कथा जे लाइ सामग्री: हिकु थाली, 2 कटोरियूं ऐं कलश जो लोटो। पहिरीं हिकु कटोरी में थोड़ो जल ऐं खंडु चरणामृत जे लाइ, ॿी कटोरी में डाख ऐं भुॻड़ा प्रसाद जे लाइ, ऐं कलश में पाणी भरे करे रखिणो आहे। हलो हाणे विस्पति जी कथा शुरू कयूं था। जय माता जी। बोल श्री गणेशाय नमः। विष्णु भगवान जी कथा शुरू करण खां अॻुवाट मूंखे कुझु ॿ लफ़्ज़ चवणा आहिनि। उहे इहे आहिनि त पंहिंजो सिंध जेको प्रांत हो, तंहिंजे स्थान देवता जेको आहे असांजो वीरल भॻवानु हो। ऐं इहो ई कारण आहे त असांजा वॾा जेके हूंदा हुआ न, हर विस्पति ते वीरल भॻवान जी कथा ज़रूरु कंदा हुआ ऐं विस्पति जा जेके नियम आहिनि उहे पालन कंदा हुआ। असांखे विश्वास आहे ऐं मूंखे बि विश्वास आहे, सभिनी सिंधियुनि खे विश्वास हुअणु खपे त वीरल भॻवान जी कथा जेको पंहिंजे घर में हर विस्पति ते करे थो, उनजो सुख शांति हर प्रकार सां वाधारो थींदो। इन उद्देश्य सां मां हीअ वीरल भॻवान जी कथा करे रहियो आहियां। हरिओम। बोल वीरल भगवान की जय। हिकिड़ो हूंदो शाहूकार, काफ़ी हुनजा पैसा वग़ैरह घर में काफ़ी थोरो सुख हूंदो हो हर प्रकार सां। शाहूकार जेको विलायत में वञी करे कमाईंदो हो ऐं घर हिन देश में हो पंहिंजे, ऐं माई बि ॾाढी धर्मात्मा हुई हुनजी स्त्री। हर विस्पति ते दान पुण्य खूब कंदी हुई ऐं सभिनि जेके आहिनि से भिक्षार्थियुनि खे ख़बर हुई त विस्पति जॾहिं हिन घर में वञिबो त असांखे आनंद थींदो, असांजी झोली भरजंदी। हर विस्पति ते उते ईंदा हुआ फ़क़ीर वीचारा, अची करे ऐं ख़ुशि थी करे वेंदा हुआ। समय जी पुकार आहे, पैसो तमामु घणो थी वेंदो आहे त थोरो अहंकार अची वेंदो आहे। इन अहंकार वश माई जे मन में अलाए छा आयो, उन जॾहिं विस्पति जे ॾींहुं जंहिं महिल ही जेके दरवेश वठण आया आहिनि भिखारी भिक्षा वठण लाइ, उनखे चए थी त भाई हाणे मां भिक्षा कान ॾींदुसि, मां थकिजी पई आहियां, हर विस्पति ते दान करे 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 मां थकिजी पई आहियां। दरवेश वेदा चवनिसि था, अम्मा तव्हांजे घर में विस्पति भॻवान जी, जेके वीरल भॻवान चवंदा आहियूं पाण, अपूर्व जी कृपा आहे ऐं तव्हांजो घर जेको आहे भरियो पियो आहे ऐं असीं अचूं था, असांखे दान मिलंदो, असांखे ख़ुशी थी, तव्हांखे आशीर्वाद ॾियूं था। मां चए छॾ इहे आशीर्वाद छॾियो बाबा, हाणे मां थकिजी पिया आहियां, अॻे विस्पति महिरबानी करे न अचिजो। साधू वीचारनि दरख़्वास्तु कयो, भई हाणे न अचिबो तव्हांजे घर में। ऐं हीअ माई बि हिकु संकल्प कई त हाणे मां अॻे विस्पति खां वठी वीरल भॻवान जी कथा बंदि ऐं वीरल भॻवान जा जेके नियम आहिनि, नियम इहे आहिनि त मेट तेल सां सनानु न करणु, विस्पति जे ॾींहुं खुंभ न चाढ़णु ऐं मांसाहारी भोजन वग़ैरह न करणु। इहो नियम आहे विस्पति जो। पर हाणे उन सभु नियम टोड़े छॾिया। हर विस्पति पाण ॼाणी ॿाणी जेको आहे सो उहे खुंभ चाढ़ींदी हुई, मेट तेल सां सनानु कंदी हुई, मांसाहारी भोजन कंदे आस्ते आस्ते छा थियो, भॻवान वीरल भॻवान जी कृपा हुन घर मथां घटि थींदी वई। ॻाल्हि एसि ताईं पहुती त जेका बि धन जेको हो हुन घर में, उहो आस्ते आस्ते घटिजंदो वियो। एतिरे क़दुरु धन घटिजी वियो त माई पई बीमार, ऐं बीमार थियण सां दवा खपे, पैसा खपनि, से हुआ कोन एतिरा। पछाड़ी जो माई गुज़ारे थी वञे। गुज़ारण जो ॿुधी करे जेको विलायत में हुनजो घोटु हूंदो हो, पंहिंजी नौकिरी छॾी अचे थो हिते घर में। हिकु धीअ हूंदी हुई हुनखे। हाणे पीउ ऐं धीअ ॿई मिली करे जेको आहे सो गृहस्थी पिया हलाईंदा हुआ। नौकिरी त छॾे आयो हो, ॿी का नौकिरी जेको हुई कान, कमाई जो को साधन कोन हो। वीचारो इहो जेको शाहूकार पहिरीं हो, पोइ छा कंदो हो, सुबुह जो वञी करे जंगल में सुकियूं लकड़ियूं जेके आहिनि उहो गॾु कंदो हो ऐं
उनखे विकिणी करे मिड़ई पंहिंजो जेकी दाल रोटी पूरी कंदो हो। बोल वीरल भॻवान की जय। ईअं पिए हलियो। हिकिड़ी जी ॻाल्हि आहे कि शाहूकार जंगल में जंहिं महिल लकड़ियूं खणणु अचे थो त हुनखे कुझु सोच अचे थो मन में। हिकु वण जे हेठां वेही करे एतिरो त सोच मग्न आहे, एतिरो त मग्न आहे त जीअं उन में गलतान थी वियो आहे। एतिरे में हिकु साधु संत उतां जेको आहे सो गुज़रे थो। साधु संत हिनखे अहिड़ो सोच में ॾिसी करे उनखे दया आई। साधु सम्झी विया शायदि का चिंता आहे, गहरी का हुनजे मन में। कोठींसि था, हे भक्त तूं ॿुधाए कहिड़ी चिंता में आई जो ईअं सोच वीचार में लॻो पियो आई। तॾहिं ध्यानु थियो साधुअ जो हुनखे। शाहूकार चएसि थो हथ जोड़े त ही साधु आयो, मां तव्हां सां सत्य ई ॻाल्हाईंदुसि। सत्य इहो आहे त मां पहिरीं मुंहिंजे घर में हर प्रकार जा सुख हूंदा हुआ, कंहिं ॻाल्हि जी कमी न हूंदी हुई। वीरल भॻवान जी कथा ॾाढो नियमित रूप सां मुंहिंजी ज़ाल कंदी हुई। पर हाणे छा थियो, जीअं हुअं विस्पति वीरल भॻवान जी कथा हुन छॾी आहे तीअं असांजे घर में जेको आहे ग़रीबी बि अची वई आहे ऐं तंहिंखां पोइ मुंहिंजी ज़ाल बि गुज़ारे वई। ॾाढो मुश्किल थी पियो आहे। एतिरे क़दुरु मुश्किल थी पियो आहे त अॼु मुंहिंजी धीअ चए थी त राति जी रोटीअ सां गॾु मूंखे ॾुध खपे। हाणे ॾुध कीअं वठिजे, छाकाणि त मुंहिंजो जेको कर्म आहे लकड़ी विकिणी करे उन मां तमामु थोरो मिले थो, पूरो नथो थिए कि मां ॾुध वग़ैरह इहे रोटी दाल खां पोइ एक्स्ट्रा वठी सघां। त उन ई सोच में आहियां त पहिरीं मां छा हुउसि ऐं हींअर छा आहियां। साधु मुस्कुराए थो, चए थो बसि इहा ई ॻाल्हि आहे न, त इन जो उपाय ख़ुदि तूं ॿुधाई वेठो पंहिंजे वात सां। तूं छो शुरू कर, अॼु अथई ॿुधरु, सुभाणे अथई विस्पति। भले ग़रीब आहीं त छा थी पियो, तूं सुभाणे विस्पति जे ॾींहुं मीट तीर्थ सनानु न कजांइ, खुंभ न चाढ़जांइ ऐं मांसाहारी भोजन हर विस्पति इहो नियम पालन कर, मांसाहारी भोजन न कजांइ। ऐं इहो नियम हमेशह पालन कंदो अचे। कुझु न त मिठे जल सां ई, जेके पैसा न आहिनि त मिठे जल सां ई तूं वीरल भॻवान जी कथा कर। श्रद्धा सां कथा कंदे त वीरल भॻवान तुंहिंजे मथां कृपा कंदो ऐं आस्ते आस्ते ॾिसजांइ तूं साॻी पंहिंजी ऊचाई ते अची वेंदे। सत वचन मञियो हुन शाहूकार। ॿिए ॾींहुं विस्पति थी थिए, बसि पंहिंजी ग़रीबी अनुसार जेको आहे सो हुन मिठे जल सां जेको आहे सो वीरल भॻवान जी जेकी आहे सा कथा कई आहे। नियम पालन कई विस्पति जो ऐं सभिनी खे जल, पंहिंजे धीअ खे बि जल ॾेई ऐं थोरो जेके ॿिया माण्हू जेके आस पास वातनि खे ॾेई करे आनंद वठे। आस्ते आस्ते इहो नियम पालन कंदो रहियो ऐं बराबरि वीरल भॻवान जी कृपा हुन मथां वधंदी वई। एतिरे क़दुरु थी वई त हाणे उनजो वापार बि आस्ते आस्ते वधंदो वियो, उनजी कमाई वधंदी वई ऐं एतिरी त ऊचाई कमाई खईं त हाणे जेको सुकी लकड़ियूं विकिणंदो हो उहो वॾा वॾा जेका एक्सपोर्ट ऐं इम्पोर्ट लकड़ियुनि जा करणु शुरू करे छॾियईं। ॾाढो वॾो वापारु थी वियुसि। हाणे त एतिरो वापारी हुन पंहिंजा नौकर बि रखिया, एतिरा रखिया कि हुनखे समय न मिलंदो हो अची करे माने टाइम ते अची करे रोटी खाइणु, ई करणु, घर में अचणु। हिकिड़ी जी ॻाल्हि आहे, एतिरो हिकिड़ी ॻाल्हि आहे त पंहिंजे मन में इहा ॻाल्हि करे पियो त हे वीरल भॻवान, हाणे मां तुंहिंजो जेको आहे सो नियम हमेशह पालन कंदुसि। वीरल भॻवान जी कृपा पई वधे। ऐं तव्हांखे ख़बर आहे जंहिंमहिल इंसान खे जंहिंमहिल सुख वधीक मिलंदो आहे त दुर्बुद्धि ईंदी आहे। दुर्बुद्धि वरी हिन में अची वई। बसि हाणे वीरल भॻवान जी पूॼा करण जी ज़रूरत कान्हे, छाकाणि त हाणे मूंखे धन काफ़ी थी वियो आहे, छॾे थो ॾियां। कॾहिं कॾहिं यादि पवंदो मां कंदुसि। बोल वीरल भॻवान की जय। ईअं मन में वीचार अची वियुसि। वीरल भॻवान जी कथा वग़ैरह नियम पालन सभु बंदि करे छॾियईं। पैसो काफ़ी अची विया ऐं आस्ते आस्ते उनखे इहा बि न ख़बर पवंदी हुई त अॼु विस्पति आहे, अॼु मूंखे छा छा नियम करणु खपनि। कुझु न ध्यान में रहियो, ॾींहं जा ध्यानु कोन रहिया। वीरल भॻवान जी आस्ते आस्ते वरी कृपा हुनजी घटि थींदी वई। हिकिड़ी जी ॻाल्हि आहे
कि उन शहर जे राजा जेको आहे सो ढिंडोरो चारों तरफ़ सॼे शहर में चवाराई त केरु पंहिंजे घर में जेको आहे सो चुल्ह ॿारे करे रोटी न ठाहींदो ॾींहं जी, राज लंगर में अची करे रोटी खाईंदो। सभई विया। हिन जो वापारु तमामु वॾो हो। हिनखे समय शाम जो मिलियो। शाम जो जेको आहे सो शाहूकार ऐं पंहिंजी धीअ सां गॾु जेको वञे थो राजा जे लंगर में, लंगर खाई करे जीअं ॿाहिरि निकिरे थो, संयोग जी ॻाल्हि आहे त राजा जी राणी जेकी आहे सा उन जी नज़र वञी किले में पई। किले में को हुन न लखो हार को रखियो हो। उहा ॾिसणु न अचे। हाणे मन में वीचार कई, पहिरीं हो हाणे कोन्हे। हाणे मतिलबु त जीअं हू शाहूकार ऐं धीअ जेके वेही आहे, पीउ ऐं धीअ जीअं ॿाहिरि निकिता, तंहिंखां पोइ कोन्हे। थी सघे थो हिन चोरी कई हुजे। राजा खे इतला कयो वियो। राजा बिना के पुछे न को कई हम न को तम हुनखे अंदरि वीचारे जेल में विझी ॾे। बोल वीरल भॻवान की जय। कष्ट आयो जेल में। पोइ यादि आयो भाई एॾी कहिड़ी ॻाल्हि थी, कहिड़ी भुल थी मूंखां जो हीअ आपति मुंहिंजे मथां पई ऐं पूरो कलंक आहे जॾहिं की मूं खयो कोन्हे। सोचींदे मन में आयुसि त बसि इहो सभु आहे जो मूं वीरल भॻवान जी कथा करणु भुलिजी वियो आहियां। विस्पति जा नियम धर्म सभु मूं छॾे ॾिना आहिनि। पर हाणे कुझु नथो करे सघां, छाकाणि जेल में आहियां। एतिरे में हिकु प्रकार सां वीचार अचेसि थो मन में कि के साधु हुनखे चई रहियो आहे त ॿुध भक्त, तूं अंदरि आई भले भले आई, जेका तुंहिंजे वीचार श्रद्धा अथई वीरल भॻवान जे, तूं हींअर उजागर करे सघीं थो। सुभाणे विस्पति अथई। जेल जे दरवाज़े ते ॿाहिरि तूं ॾिसंदे त कुझु पैसा हूंदा। उन ज़मानो जेको आहे सो पुरानो आहे। उनखे टको चइबो आहे। भई टको पियो हूंदो। टके जो वॾो महत्व हूंदो। टको हिन वैल्यू वधीक हूंदी हुई। टको पियो हूंदो। लंघंदड़ के माण्हूअ खे चई करे वीरल भॻवान जे लाइ भुॻड़ा ऐं मिठो जल डाख इहे जेका करे प्रसाद करे जेका वीरल भॻवान जी कथा कंदे त तोखे वरी साॻियो फल मिलंदई। ऐं ईअं जेसीं ताईं जेल में तेसि ताईं हर विस्पति कंदो कर, तुंहिंजो उद्धार थी वेंदो। शाहूकार बराबरि उहो कमु शुरू करे छॾियो। पहिरीं विस्पति अञा आई पे, ॿिए ॾींहुं सुबुह जो ॾिसे, विस्पति जे ॾींहुं सुबुह जो उथी करे ॾिसे त बराबरि पे त विश्वास कोन आयुसि त भई जेको इहो साधू संत चए वेठो उहा ॻाल्हि थींदी। पर जंहिं महिल सुबुह जो उथे ॾिसे त बराबरि जेल जे दरवाज़े जे ॿाहिरि टको पियो आहे। हलंदड़ हिकिड़ी माई आई हुई, चई दादी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधो, हीउ टको खणो ऐं वीरल भॻवान जा प्रसाद वग़ैरह जेके आहिनि से त आणे ॾियो मूंखे। डाग भुॻड़ा ऐं मिठो जल करे ॾींदा। श्रद्धा सां तई ॿुधो, मां ॿुधंदुसि वीरल भॻवान जी कथा मां करियां थो। वीरल भॻवान तव्हांजा बि कल्याण कंदो ऐं मुंहिंजा बि कल्याण थींदा। माई का तकर में हुई। माई चए छॾ इहे वीरल भॻवान ईअं कंदा, उनजी कृपा ही फलानो ठिकानो, तोखे न भउ हुजे, मूंखे घर में लॻा पिया आहिनि कम। माई हली वई। एतिरे में ॿी माई आई। ॿी माई लंघी पे। ॿी माई लंघण उनखे हथ जोड़े, दादी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधो, हीउ टको खणो ऐं मूंखे थोरो हीउ करे वीरल भॻवान जी जेको आहे, मां अॼु विस्पति आहे कथा करणु थो चाहियां, मूंखे डाग भुॻड़ा ऐं मिठो जल खपंदो, थोरो आणे ॾे त सुठो आहे। माई वीचारी हुनजी जेकी आहे सभु प्रार्थना ॿुधे थी ऐं शयूं खणी अचे थी। माई ख़ुदि ॾाढी दुखी हुई। माई जे मन में आयो त मां वेही करे तुंहिंजे वीरल भॻवान जी कथा ॿुधंदुसि, कुझु न कुझु वीरल भॻवान मुंहिंजे मथां कृपा कंदो। बोल वीरल भॻवान की जय। शाहूकार जेल जे अंदरि, माई ॿाहिरि। वीरल भॻवान जी कथा थिए थी पूरी। प्रसाद ॾिनईसि माईअ खे। माई प्रसाद ऐं जल बि ॾिनेसि थी। माई प्रसाद जल खणी करे पंहिंजे घर वञे थी। ऐं उहा माई दुखी इन लाइ हुई त उन घर में जेको आहे हुनजो पुटु जेके आहे उहो गुज़ारे वियो हो। ऐं माई थोरो तकर इन लाइ करे वई, जल खणी करे वई त मां पंहिंजे पुट जे मुख में इहो जल विझां वीरल भॻवान जो, त घटि में घटि हुनखे सदगति मिले। जीअं गंगा जल जो थींदो आहे तीअं सदगति मिले। जीअं
जे काई खणनि पिया, माई अची पहुती आहे ऐं उन वात में जीअं वीरल भॻवान जो जल विझे थी त उन पुट में जान थी अची वञे, जीवित थी थो वञे। सभु ॾिसी आश्चर्य करणु लॻा। माई खां पुछणु लॻा भाई त ही कीअं ॻाल्हि कीअं थी वई? माई चए थी ही सभु वीरल भॻवान जी कृपा आहे, ॿियो कुझु कोन्हे। ही जल, ही मिठो जल वीरल भॻवान जी कथा खां पोइ मूं हिन वात में विधो आहे। सभई वीरल भॻवान जी जय जय करणु लॻा ऐं उन्हनि ॾींहंनि खां वठी जेको आहे सो हर हिकु माण्हू जेके उते हुआ प्रेज़ेंट, पंहिंजे घर में वीरल भॻवान जी कथा कयूं ऐं उन्हनि जेको आहे फल पातो। हेॾा पहिरीं वारी माई जेकी हुई, जेकी थोरी तकड़ में हुई, न कयईं ऐं वीरल भॻवान जो अपमान कयो हुई, उन जे घर में हुई शादी ऐं उन पुट जी शादी हुई। ऐं ॻाल्हि ईअं थी त जीअं उहो घर में पहुती आहे ऐं शादीअ लाइ जेको ॾिख थींदी आहे, ॾिख कईंसि पे, उन पुट जीअं घोड़ी ते चढ़े थो, घोड़ी अलाए कहिड़ो मूवमेंट कयो, पुट जेको आहे घोड़ी तां किरे थो हेठि, मग़ज़ तां धकु लॻेसि थो ऐं कोमा ई पइजी थो वञे। सॼो सुख जो वातावरण दुख में परिवर्तन थी थो वञे। सभु सम्झणु लॻा हीअ ॻाल्हि थी कीअं। माई बि सोचणु लॻी। माई मन में पोइ आयो ध्यानु त मूं हिकु ग़लती त कई आहे, जो जेल वारे मूंखे चयो वीरल भॻवान जी कथा लाइ मूंखे सामग्री आणे ॾे त वीरल भॻवान तुंहिंजे मथां कृपा कंदो, पर मूं वीरल भॻवान जो ॾाढो अपमान कयो। ॿियो त को आई कोन्हे कारण। ढोर पाए माई अचे थी सिधो हुन जेल ते, हुनखे हथ जोड़े चए थी शाहूकार खे जेको अंदरि जेल में हो त मूंखे जेकर जल वल कुझु ॾे त भई ॻाल्हि बि जेकी आहे घर में ॾाढो दुख थी पियो आहे। शाहूकार हुनखे जल ॾिए थो। उहो जल वञी करे वरी पंहिंजे जेको आहे सो अचेत जेको हुन जो पुटु हो तंहिंजे वात में विझे थी। वीरल भॻवान जी कृपा सां उहो बि जेको आहे सुठे नमूने सां थी थो वञे ऐं हुन घर में वरी साॻी ॾिख वग़ैरह सुठे नमूने सां थी, शादी वादी थी वई। सभई जेके आहिनि महिमान सभु ॾिसनि था, वाह रे वीरल भॻवान तुंहिंजी कृपा त अनंत आहे। ऐं सभिनि जेका वीरल भॻवान जी जय कई। हाणे हेॾां जेको हू जेल में हो, ॿ टे वीरल भॻवान जा जेके आहिनि से नियम पालन कंदे कंदे उन मथां बि वीरल भॻवान कृपा कई। कृपा ईअं रम सां कई त हिकु ॾींहुं राजा जी राणी वरी उन जेकॾहिं किली ॾिठी जंहिंमें की नलको हार न ॾिसणु आयो हो पहिरीं, उहो ॾिसण पियो अचे। नलको हार त हिते पियो आहे, इन जो मतिलबु छा? पहिरीं जेको चोर हो त उहो त जेल में आहे, उहो त वरी वापसि रखी नथो सघे, या मुंहिंजी भुल आहे? हीअं नवलखो हार हिते पियो आहे। राजा खे चयो हीअ ॻाल्हि थी पई आहे। राजा जेको आहे ॾाढो दुखी थियो त मुंहिंजो मूं अन्याय कयो आहे कंहिंजे मथां। सभिनी खे आज्ञा ॾिनई बाबा हुनखे जेल मां कढोसि। शाहूकार खे जेल मां कढियो आहे ऐं हुनखे हथ जोड़े करे चए थो इज़त सां त मां तव्हांखे जेतिरो कमायो आहे हिन समय में जेसिताईं ताईं जेल में हुआ त मां तव्हांखे ॾियणु थो चाहियां हुनजो बीहणो। हुनखे ॾिनईंसि। ॾाढो ख़ुशि थियो शाहूकार ऐं पाण चईंसि त मां वचन थो ॾियां त तव्हांजी हीअ धीअ जेमहिल वॾी थी वेंदी उनजी शादी मां धूमधाम सां राजा जे हिसाब सां कराईंदुसि। राजा बराबरि ईअं कयो ऐं उहो शाहूकार वरी साॻियो शाहूकार थी वियो। धन खणी करे वरी साॻियो पंहिंजो वापारु कयईं। अहिड़े नमूने सां वीरल भॻवान सभिनि जे मथां कृपा कई ऐं असांजे मथां ऐं पाण सभिनि सिंधियुनि जे मथां कृपा करे। बोल वीरल भॻवान की जय, बोल झूलेलाल की जय। इति शुभम, इति शुभम। ओम जय वीरल देवा स्वामी जय वीरल देवा। श्रद्धा भक्ति दे तू, श्रद्धा भक्ति दे तू संतन जी सेवा। ओम जय वीरल देवा। प्रेम सां जेको तोखे अर्ज करे आजी, स्वामी अर्ज करे आजी। तंहिंजे भाव भक्ति सां, तंहिंजे भाव भक्ति सां हिकदम थिए राजी। ओम जय वीरल देवा।
विस्पत जे ॾींह वीरल जो तोखे ध्याए, स्वामी जो तोखे ध्याए। धन दौलत ऐं लक्ष्मी, धन दौलत ऐं लक्ष्मी सहजे सो पाए। ओम जय वीरल देवा। सच्चो सिद्क ऐं निश्चो तो में जो धारे, स्वामी तो में जो धारे। तंहिंजी शोभ सदा थिए, तंहिंजी शोभ सदा थिए, हरगिज़ ना हारे। ओम जय वीरल देवा। दुनिया जे पुण दुख खां उहो थिए आजो, स्वामी उहो थिए आजो। रोग मिटे रोगीअ जो, रोग मिटे रोगीअ जो, तन मन थिए ताज़ो। ओम जय वीरल देवा। तुंहिंजे दर ते जेके सजण अचनि स्वाली, स्वामी सजण अचनि स्वाली। दान वठनि सभु दिल सां, दान वठनि सभु दिल सां, को न वञनि खाली। ओम जय वीरल देवा। जहिड़ी जंहिंजे मन जी तहिड़ी तिंजी आश पुॼाई, स्वामी तहिड़ी तिंजी आश पुॼाई। विस्पत बलि कर भली, विस्पत बलि कर भली, बिगड़ियल कार्ज बणाए। ओम जय वीरल देवा। तुंहिंजे चरणनि जी रज मस्तक ते लाए, स्वामी मस्तक ते लाए। बंदो हमेशा तुंहिंजा, बंदो हमेशा तुंहिंजा, गुण रहंदो गाए। ओम जय वीरल देवा। ओम जय वीरल देवा, स्वामी जय वीरल देवा। श्रद्धा भक्ति दे तू, प्रेमा भक्ति दे तू, संतन जी सेवा। ओम जय वीरल देवा। विस्पत वीर मुते थी राजी मत, निमी करया थी नियाजी। पहले पांद गिची अगल पाया, डोह गुना सबई बख्शाया। ऐबन खां कर आजी, विस्पत वीर मुते थी राजी मत, निमी करया थी नियाजी। कष्ट कटींदे पाप पटींदे, मोड़ो माखूं की न मटींदे। ॾींदे मिंथन शल मोथा जी, विस्पत वीर मुते थी राजी मत, निमी करया थी नियाजी। दर्शन ॾींदे दरड़ो खोले, ऋण में वेंदे राम न रोले। कंदे बाबल सुल्टी बाजी, विस्पत वीर मुते थी राजी मत, निमी करया थी नियाजी। बाज करे वन बचड़ो जानी, ॾिठल सां थी सुन में साणी। कट सूरन जी सभु साजी, विस्पत वीर मुते थी राजी मत, निमी करया थी नियाजी मत, निमी करया थी नियाजी। बोल वीरल भगवान की जय। टक डिंगी वरघणा, टक डिंगी वरघणा, कत्या कुनरो, कते जाना किनकी, कते जाना किनकी, मूंखे लोक न ॾियो उधारो। जॾहिं वीरल भॻवानु वॾा वारो त सुआ सर्तिन विच में, डाख खाईंदे की न भुॻड़ा खाईंदे, किशमिश सां पंहिंजी दिलि लाहींदे। घर आयो मुंहिंजो वीरल भॻवानु, वीरल खां पुछ मां कहिड़ा करा ध्यान। बोल वीरल भॻवान की जय। ओम शांताकारं जगन्नाथं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगवर्धां गम्यं, वन्दे विष्णु भयवरणं सर्वलोकैकनाथं। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। व्योपाय बल थे राजा राय प्रजा सुखन पाणिया भंडार भरी। जड़े दिल की जय करी, गौ ब्रह्मा रक्षा करे, चारे बना सवा करी। जिनमें जय मन का जय हे गणपति, हे अम्बे माता, हे वीरल भगवान, हे झूलेलाल तो पूरी का जय। लाल जा जाटी चो झूलेलाल बेराई पर सदा रहो शौकार। हाथ करे मदे नमो पार्वती पते
हर हर महादेव। मिली करे चो धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो।